अरे बोला तो ले अरे को भी लगा के नहीं के भी लगा। ए बेल पिना तो मैं कहली तो सदा के कहिए नहीं कर। गा गा गाला सुरू करा। प्रकृति को ही हम लोगों ने प्रकृति को ही हम लोगों ने सरना माँ के नाम से जानते हैं। उसके आंचल इतना बड़ा है कि इस धरती पर जितने भी जात के जीव जंतु से लेकर मानव जीवन निवास करती है, सभी कोई सरना माँ के आंचल में ही विराजमान है। उन्हीं के चरणों में, उन्हीं के आंचल में सब कोई जीवन यापन कर रहे हैं। हम लोगों ने जो आदिवासी समाज इस धरती माँ का पूजा करते हैं, प्रकृति का पूजा करते हैं, हम लोगों ने कोई विशेष एक साल तक रही हम मिशन धर्म में, पर हमके अथी यीशु मसीह हमको कुछ साथ नहीं दिलो। हमारे एगो 3 साल कर बेटा ब्लड नहीं बनत रहो, उ बेटा हमार 3 साल पुरते हमार बेटा भी डेथ हो गलो। फिर हमार बेटी 6 साल कर रहो, वो भी हम मिशने में रही और डेथ हो गलो। हमार बेटी भी एगो बेटा और एगो बेटी। हम कहत रही ना इतना गिरजा इतना चर्च जाइए और इतना हम यीशु मसीह से प्रार्थना करिए और हमार घर द्वार में इतना फादर मैंने आवत रहथुन, प्रार्थना रखती करत रहथुन, बेटी नहीं कुछ हो तो नहीं घबराओ ऐसा बोल के बोलत रहथुन। फिर भी हम कहत रही कि हमार का जे हम इतने गुनाह करियो, का हम पाप करियो जे हमके ऊपर सजा हमके देवत हो बोल के बहुत कांदत रहियो। हमार पति भी बहुत पियत रहो खात रहो, बोलत रहो कि कैसे अथी मिशन धर्म में जाए हिन तो कैसे छुआ मन ऐसा ऐसा होत है बोल के। तो हम बोली का हिन तो कैसे होत है, अब हम मिशन धर्म के छोड़ देबो और सरना धर्म में आबो। तो एखन हम जे हम इनकर एखन धर्म है मंजू उकर अगुवाई से एखन हम एखन खड़ा ही, एखन हम सर मतलब मंजू माई कर अगुवाई से अथी खड़ा ही, मतलब अथी मिशन धर्म के छोड़ दिली और मंजू माई के हम पाली और बताली कि माई हमारा ऐसा ऐसा समस्या हो, तो बेटी तो सरना धर्म में आओ, सब चीज़ के माँ अथी करतो दूर करतो। दुख तकलीफ हम हमार 1 साल में बहुत दुख तकलीफ बहुत झेल लियो और सब हमके एखन फादर में एखन बोलथो ना एखन हम सरना में आ गेलियो, सरना में आए के एखन हमर दुख तकलीफ कुछ नहीं होता, हमर छो पुत्र सब ठीक ठाक, हमर घर दुआर सब ठीक ठाक एखन मंजू माई कर द्वारा। और अभी एखन अभी भी ठीक ठाक ही। और देख एखन हमके 21 दिन कर उपास प्यास मिललो और देख अभी अभी हम घर में मतलब सब चीज़ देखे होला, झाड़ फूक करिए होला, डलिया भी देखे होला। इतना हमके माँ आगे बढ़ा कर माँ कर आशीर्वाद और माँ कर दुआ से इतना आगे बढ़ गेलियो। अब देख एखन हमके जे हम मिशन जात रहियो उ मने एखन पास्टर मन एखन जे हमके लगा रहो उमने बोलथो ना कि देख एखन आशा। पहले हम बहुत पतली दुबले रहियो, बहुत दुख तकलीफ, बहुत बीमार, सब छो पुता सब मिशन में रहियो से समय। अब एखन हम सरना में आलियो ना तो देख हमर छो पुता सब चीज सब ठीक हथुन, हमर घर दुरा भी ठीक हथुन, हमर पति भी ठीक हौ, हम भी ठीक हियो। और देख एखन अथी का तो घर दुरा भी एखन मजबूत करके राखियो। और एखन देख एखन my कर इतना शक्ति पावर हो, दिन रात my कहो ना बेटी हमर चरण में आओ, ते तीन तीन पीपा पे हमके पानी देवे तो के इतना आशीर्वाद और दुआ देवे, इतना शक्ति और पावर देवे, इतना तो के आगे बढ़ाबो, ऐसा बोलौला। से ले हमें सब आदमी मतलब आदिवासी धर्म बेटी my माँ मतलब सरना के जागृत करा कि देख सरना में हम इनकर कितना शक्ति और पावर हो सके। अब एखन देख हम सरना में ही हो और देख हम पास्टर में हमके लेगा रहा, उन्होंने कहा ना कि सरना धर्म गेलो आशा, देख एखन आगे बढ़ गेलो, देख हम कुछ नहीं होत, ओकर छो पुता सब ठीक ठाक हथुन, उनकर घर दुरा सब ठीक ठाक हथुन। और देख उनका शरीर भी बन गेलो, देख एखन ऐसा ऐसा काम करत हो। एखन हमका टंगर हम सिगरो टंगर टोली करे के एखन हमर पूरा पूरा नाम पूरा एकदम ऊंचा हो गेलो। हमर से एक बार हम उपास ले रही तो हम इनके बोलत रहा तू इनसे नहीं बात करबो, बोल के हम मतलब आगे बढ़ जाबो, बोल के हमर से एकदम दुश्मनीगिरी करत रहथुन। अब एखन देख हमर द्वारा एखन हमर द्वारा पूरा सरना के पूरा एखन पूरा जमकाए दोती और सब एखन हमके कहे ना नहीं बात करे ना से मन कहे ना कि आशा देखते कहाँ हिम, देख हम इनके तोर चलते एखन हम इन मतलब सरना में जाइयो ला अगुवाई करियो ला मतलब बोलियो ला तो उनके बहुत अच्छा लागल बताइयो ला। देख हम ऐसा ऐसा हम गति विपत्ति से इतना तो संकट विपत्ति से हम एखन गुजर के कैसे हम सरना my के पालियो, हम मंजू my कर द्वारा से हम एखन आगे बढ़ गेलियो और एखन अभी तक अभी ठीक ठाक हियो माए कर दुआ से। चले इतने हम कह के सबके जय धर्म करेंगे। हाँ तो ये आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा वहिया में आवल हमार भाई बहन माए बाप और हमार छोटे छोटे दुलार छुआ मन के और धर्म अगुआ हमार चितरंजन दादा आहे से आज मनुष्य के रूप में आज सोचा कि धर्मे सीखे और हमार बीच में निरंजन दादा बहुत सुंदर अगुवाई करत है और सारू बेड़ा कर सरना के कितना सुंदर जगाई के और हुआ दुख और तकलीफ से आए के हुआ पवित्र हो जाए ना उतना सुंदर आई जी नीरज दादा मने आई सरना के जगाई दिलाई तो। और बिरसा दादा धर्म अगुआ और बहुत भी धर्म अगुआ मंजू दीदी, दुगी दीदी और आशा दीदी और बहुत भी दीदी मन है वो मन के हमार ताहे दिल से और हमार सास जिया से जय धर्मेश करीला। हम तो ज़्यादा उराव बोलीला तो अगर सादरी भाषा में हम बोले में मिस्टेक भी हो जाए तो माफ़ करबा। तो आज हम कहाँ कहाँ भटकली और किस स्थिति से हम गुजर के फिर से आली हम सरना धर्म में उके आज तो इनकर बीच में हम बताए जाती तो हमार तो जन्म भी नहीं हुई रहे और मिशन धर्म में रही तो। और एक बार सबके जामे जमा जाए धर्म में तो हमार जन्म मिशन ही धर्म में हुई रहे। पहले तो सब जना थी, सब बहुत गरीब रही हमीन और गरीबी देख के आज मिशन समाज कर आदमी मन कहलाए हमार माए बाप के कि तुहिन मिशन बना, तुहिन ले कुआं देवाप और घर देवाप बोल के बोलना और मिशन कर लाए। उकर बाद में आए जी सबके मिशन करके हमीन गिरजा मन जाए लगली और कुछ दिन के बाद में हमार दादू डेट कर गिला तब उमन कहे लगल बढ़िया से उके रीति रिवाज अपने मन कर जैसन भी मिशन समाज कर अच्छा से दफना लाए। कुछ दिन जाते जाते हमार दादी डेट कर लो, तब कहत है कि नहीं ये उरांव समाज में रहे, इके हम इन जगह नहीं दो, अब हम इन का करब। तब हमार बाप गेला, चौकदार रहे से कर जगह कि चाचा हमार माए तो डेट कर गेला और हमार मिशन समाज कर आदमी मन तो कहा था कि कब्रस्तान नहीं दो अब। तब वो चौकदार बूढ़ा कहला कि देख बाबू तोर इतना इतना जमीन जायदाद है, लेके तोर जमीन जायदाद है तो तोर जमीन में लेके गाड़, और नहीं तो जे कहे ना से कर दूरा में लेके मराए दे। तब फिर हमार बाप वापस अलग घर और विचार मन कर लें। उकर बाद में हम इनकर बारी रहे हुए लेके हमार आजी के दफन कर लें। उकर बाद में हमार बाप कहला कि आज हम सरना समाज से आज हम मिशन समाज में आली और मिशन समाज कर आदमी मने तो हमके अगर तू एक्सेप्ट नहीं कर पा तो हम कहाँ जाब। आज से हम जैसन भी है हमार सरना धर्म है, हम सरना धर्म के मानब। आज के बाद में हम मिशन धर्म के कभी नहीं मानब। आज हमके कोई रोके वाला न खाए, आज हम सरना धर्म के मानब। तब सरना धर्म फिर से गांव कर आदमी मने बैठक मन कर ले। फिर उकर बाद में जैसन भी रीति रिवाज होवेला अपन नियम धर्म वैसन करके फिर हम इनके उराव कर ले। और हमार तो मिशन में ही पैदा होली, हम मिशन बनल उकर बाद में उतना भी हमके याद नहीं आवेला। उकर बाद में हम मिशन भी रही, लेकिन हम मिशन समाज कर आदमी के भी हम विरोध नहीं करीला। उकर बाद में हम इन उरा बनली और हमार 12 साल होते होते हमके सरना माई हमके धरलक और 12 साल होते सरना माई धरलक। 12 साल कर रही और 12 बजे 1 बजे रात के हमके सरना डांड ले जात रहे। और उकर बाद में आदमी बहुत तरह कर बोले लगले, ना तो मिशन में ना तो उरा में इके कैसे सरना माई कर में समाई कई के। उकर बाद में सरना जाए लगली। फिर 21 दिन कर उपास दिला, 21 दिन कर उपास दिला तो 21 दिन कर उपास कर ली। और ऐसने देहात है हमार गांव और हम इन 7 किलोमीटर हम साइकिल पेर पेर के जात रही स्कूल और उपास भी दे रहे सरना माए। आई सरना माए का शक्ति देखा हम एक दिन नहीं खाइला नहीं तो थरथारी मारे लगौला हम इनके। और उपास दिला सरना माए, हम साइकिल पीर के जात रही स्कूल और स्कूल से आवत रही भी। फिर 21 दिन उपास टूटला। उकर बाद में बहुत हमर घर में पियत रहे खात रहे हमर दादा मने हमर बाप मने भी, और मार पीट झगड़ा झगड़ा बाप बेटा में माई बाप में। उकर बाद में हम कहली कि जब हम इतना कम एज में हमके तो उपास देले माए तो आज तोर सच्चाई का हम देखे चाहिला। तो जब इतना पिए ना तो आई सच्चाई दिखाओ हमके, हम झूठ मूठ कर तोर उपास नहीं कर ली तो हमके कहा देले। तो कहा थे सरना माई हमके सवाल और जवाब देवे लगला कि तोय बेटी आई तोर हमर तोर तोय हमर सच्चाई देखे खोजिसला कई के। उकर बाद में हमर बाप बहुत मतवार रहे, बहुत पियत रहे। तब हम कहले हमर बाप के इतना पिएला तो तोर सच्चाई दिखेला, हमर बाप के छोड़ा के दिखा तो हमर बाप के नहीं घुलटाते घुलटाते सरना डार लेगा थे और लाना थे दोइन कर ऊपर रहे सरना और घुलटाते घुलटाते सरना माए लेगा थे और लाना थे। जब तक हमर गोड़ के आए के बाप नहीं छूला तब तक उके शांति नहीं मिलला। तो आज हम इनके विश्वास करे कर जरूरत है कि हम इनका सरना में कितना शक्ति है और कितना सच्चाई है सके। आज हम इन दुनिया में भटका, चाहे हम इन मिशन बनब सेकरो में मोरा, चाहे मुसलमान बनब सेकरो में मोरा, चाहे हिंदू बनब सेकरो में मोरा, हम इनके आखिर एक दिन ई धरती में जाए खाए नीचे। तो हम इन कहे ले दूसरा धर्म में हम इन भटके जा। आज हम इनके सरना में और ई धरती में मुड़ पटके कर जरूरत है। आज ई धरती में हम इन मुड़ के पटका विश्वास करब तो हम इनके सरना में और धर्मेश जरूर दिव्य आशीर्वाद। तो विश्वास करा आई चितरंजन दादा है घर दूरा जानी छुआ छोड़ के आज सबके समझाए ले लगल है दिन और रात। तो से ले एक दिन तो हम टाइम दे सकीला, रोज तो हम अपन काम धंधा करीला, रोज तो काम धंधा करके हम इनकर गुजारा बसारा चलेला, लेकिन एक दिन तो हम अपन जीव का ले हम टाइम दे सकीला। तब तो हम आज हम धर्म के नहीं जानब, कर्म के नहीं जानब तो हम इनके दुख नहीं आवी। आज धर्म और कर्म, धर्म कर्म करब तब हम इनकर दुख और तकलीफ दूर हुई। और एखन फिर भी और 21 दिन कर उपास दिला, ई चितरंजन दादा हमार उपास तोड़ला, सरनामा सवाल और जवाब दिला कि आय तोर धर्म अगुआ। चितरंजन दादा तोड़ी खाई के सरनामा हमके सवाल और जवाब देवे लगला। तब हम चितरंजन दादा कहली कि दादा तोके आवे पड़ता, और आज चितरंजन दादा कर हाथ से हमार उपास टूटला और हमके इतना शक्ति और भक्ति दिलक माई कि हमार घर में पगला पगली आय के दुख तकलीफ से आय ठीक हुआ था। तो दुनिया में जाए से हम इनके जरूरत न खे, हम इनका सरना में जाए के हम इन चाला माए धर्मेश के हम दिल से गोहरब मन से गोहरब तो जरूर सरना माए सुनी। आज केतनो बड़का मंदिर में जाए के हम इन दूध ढलब ने तो हम इनके शांति नहीं मिलता, आज मिलता तो हम इनका सरना में। तो हम इन हम कहिला हमार माई बहन मने इस जगह जितना भी बैठल हा से मने सब कोई सोच के देखा कि हम इनकर सरना में कितना शक्ति और पावर है। और हमार आदमी 3 साल से तबीयत खराब रहे और पूरा दिखाए दिखाए के कहाँ ने कहाँ, कहाँ श्रीनगर में तो कहाँ टाटा में दिखात रही डॉक्टर से, लेकिन ठीक नहीं होवत रहे। 3 बार ऑपरेशन होला, 3 बार में भी सक्सेस नहीं होला। और आज हम इस सरना धर्म में घुस के चितरंजन दादा कर अगुवाई में आज हमारे आदमी के खड़ा कर ली और दुनिया दुनिया हमारा आदमी घूमा थे और देश कर सेवा करत थे। हमके कभी विश्वास नहीं होवत रहे कि आज हमारा आदमी इस धरती में खड़ा रही, लेकिन आज सरना समाज में आए के हमारा आदमी आज दुनिया दुनिया घूमा थे और देश कर सेवा करत थे। तो से ले आज हम इनके विश्वास करे कर जरूरत है और एकजुटता होए कर आज एकजुटता रहा तो हम इनकर समाज के कोई भी दौड़ करे नहीं पार पाए। आज हम इन आधा मन मंदिर जाब, आधा मन गिरजा जाब, तो आधा मने गुरुद्वारा जाब, तो हम इनका समाज सब समय गिरते जाए। तो हम इनके एकजुटता होए कर बेरा है और सब मिलजुल के हम इनका समाज के जुटा। तो इतने कह के और भी वक्ता धर्म अगुआ दादा मन है और दीदी मन है वो मन के हम समय दिवीला। तो हम तो ज़्यादा हम सदरी में बोले नहीं पारी से हम आई जी बढ़िया से बताए नहीं पारली तो इनकर बीच में तो इनसे माफ़ी चाहिए दीदी मने सबके हमार दिल से जय धर्मेश, जय धर्मेश। आवाज़ भी नहीं सुना थे, जय धर्मेश, जय धर्मेश। इना भाई बहन इना चितरंजन दादा और इना सारू बेड़ा तबार चका इन है निरंज मुंडा दादास और इन है दीदी मीना उरांव और जितना भी मंच नो करना है धर्म दादास और दीदी गार और जितना आगे तता वो करना आगे है तरते है कुड़ू कथा इन काछ नखरा एंगा लूर बुद्धि मा मरचका नकिलिंगा चालायोगी ना चिच्चा से चलते एन दो कथा एन तेंगा लगी दे तो जय धर्म। जानबो नहीं करत रही गाँव के और बहुत परेशानी से हम तो जगह से घुर जाओ सोचत रही हम नहीं आओ इतना दूर कैसे आओ सोचत रही। नकिल माए हम इनकी जगह लानलक से ले दो बात बोले कर मौका मिलक से ले हम बता थी कि आज हम इनकर सरना समाज इतना भटकल है। आज शिवरात्रि पूजा है, आज हम इनकर आदमी मन के देखा थे थारी ले लेके सब पूजा करे जात है। नकिल हम इनकर सरना बीफे दिन कहबे नहीं कि तो आओ तो कोई नहीं आवे। ऐसा ऐसा हम इनकर आदमी मन है। जगह देखा थे कन बजरंग बोली का झंडा लगल है, इनके बजरंग बोली तो अथी नहीं हम जात ही लगत और के देखा थे सरना झंडा खन ओ सही रास्ता होते से चलते उतने सब बात बोल के बहुत बात है लेकिन लेकिन हमके समय नहीं मिला थे इसलिए हमें नहीं बताती। हाँ तो सरना माय कर एक इतना शक्ति है नहीं कि हम इन गोरे को जात रही रांची से, लेकिन इतना शक्ति है और इतना पावर है धर्मेश की कि खींच के ले अनलक हम इनके। जय धर्मेश। प्रकृति शक्ति दे आयो। जय सरना, जय सरना। इवन का तो पर पहले हम एक शांति मिलती करवा दियो ना, बढ़िया से बनावा वीडियो में। शांति जी चलायो ये माँ, शांति जी चलायो ये मान, शांति जी चलायो। ओन लोटा याम में ले ले निंगे है दे बारदाम, ओन लटाया मले लेनी गए दे बारदाम, शांति ने आबार दाम आयो, शांति ने आबार दाम आयो। शांति जी राखी काला गिरे राखी काला। मतलब का काम का जाना तुमका में चाला मैं बोला थे कई के गावा के ध्यान कर बस।